सुप्रभात पिला माने भल अछ। अच्छा कविता आवृत्ति करिबा। अच्छा आज तुम साहित्य बही रे पिंपुड़ी जो कविता अच्छी से कवितार प्रथम पद को आम आवृत्ति करिबा। पिला माने चित्र को लक्ष्य कल। चित्र रे कौन देखुच जने जने कुह। अच्छा झियो बसची फूल देखुच पिंपुड़ी देखुच ठीक अच्छे। आउ कौन देखुच घर अच्छी। अच्छा ठीक अच्छे। एबे पिले जो आम पिंपुड़ी कथा तुम्हें कहल ए पिंपुड़ी विषय गोटे गोटे वाक्य आम कहवा। टिके चिंता कर आ पिंपुड़ी विषय गोटे गोटे वाक्य कुह। अच्छा पिंपुड़ीर रंग लाल वेरी गुड। आउ कहल पिंपुड़ीर रंग कला। आउ कहल पिंपुड़ी माने मिलमिशि काम करती वेरी गुड। पिंपुड़ी माने धाड़ी रे चलती। आउ कहल पिंपुड़ी माने एकाठी रहती वेरी गुड। आउ कहल पिंपुड़ी गोटे छोट जीव वेरी गुड। आउ कहल पिंपुड़ी मिठा खाइबा को भल पाए खूब सुंदर। आउ कहल पिंपुड़ी माटी रे रहे वेरी गुड। आउ कहल अच्छा किछि पिंपुड़ी धला अच्छी हाँ ठीक अच्छे। एबे आमे जो तुम साहित्य बही रे पिंपुड़ी पद्यटे अच्छी ताहार प्रथम पद को आवृत्ति करिबा। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे केड़े छोटिया होइचु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। आउ थरे मु आवृत्ति करुची शुनिल। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे केड़े छोटिया होइचु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। एबे पिला माने मो सहित तुमे मध्य आवृत्ति करो। आरंभ करिबा। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे केड़े छोटिया होइचु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। आउ थरे आवृत्ति करिबा। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे केड़े छोटिया होइचु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। एबे हमें आवृत्ति कले। आउ थरे तुमे जण जण आवृत्ति कल। तले जो पद दिया जाइछि भल कि लक्ष्य कल सेथिरे किछि फांका स्थान अछि। तुमे कौन करिवो बही देखिवो सेथिरे फांका स्थान को पूरण करिवो एवं पूरण करी आवृत्ति करिवो। कल पिला माने। अच्छा पिंपुड़ी टी छाड़ी जाइछि। वर्तमान में आवृत्ति करिबा। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे। तल पदरे आमे देखिबा। अच्छा होइछु तुही एटा छाड़ी जाइतिला। तल पद को आमे आवृत्ति करिबा। केड़े छोटिया होइछु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। प्रथम पुणी आउथरे आवृत्ति करिबा। मामुनी देखी पिंपुड़ी टीए पाखकू डाकी ताहाकू कुहे केड़े छोटिया होइछु तुही बुद्धि रे तोहर सरीके नाही। खूब सुंदर। एबे चित्र देखिलो। ए चित्र रे कौन देखुच झियो जणे छिड़ा हैछि। अच्छा झियो किए हेइथिबो बोली तुमे भाबुच
ଆଚ୍ଛା ମାମୁନି, ତୁମେ ଯେଉଁ ପଦ ଆବୃତ୍ତି କରିଥିଲ ସେଇ ପଦର ମାମୁନି ଯେଉଁ ପଦରେ ଅଛି ତାହାକୁ ଆବୃତ୍ତି କର। ହୁଁ, ମାମୁନି ଦେଖି ପିମ୍ପୁଡ଼ିଟିଏ। ଆଉ ଥରେ ଆବୃତ୍ତି କରିବା, ମାମୁନି ଦେଖି ପିମ୍ପୁଡ଼ିଟିଏ। ଆଚ୍ଛା, ମାମୁନି କାହାକୁ ଦେଖୁଛି? ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖୁଛି। ତେଣୁ ମାମୁନି କାହାକୁ ଦେଖିଲା? ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖିଲା। ଏ ଚିତ୍ରରେ କ'ଣ ହଉଛି? ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଡାକିଲା। ଆଚ୍ଛା, ଏଇ ଚିତ୍ର ସମ୍ପର୍କିତ ପଦଟିକୁ ଆବୃତ୍ତି କଲ। ପାଖକୁ ଡାକି ତାହାକୁ କୁହେ। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ ଡାକିଲା। ଏଇ ଚିତ୍ରରେ ଦେଖିଲ ମାମୁନି କ'ଣ କହୁଛି? ଆଚ୍ଛା, ମାମୁନି ତାକୁ କହୁଛି, ପିମ୍ପୁଡ଼ି ତୋର ଆକାର ବହୁତ ସାନ। ଆଚ୍ଛା, ଏଇ ଚିତ୍ରକୁ ସୂଚଉଥିବା ପଦକୁ ଆବୃତ୍ତି କଲ। କୋଉ ପଦରେ ଅଛି? କେଡ଼େ ଛୋଟିଆ ହୋଇଛୁ ତୁହି। ଆଉ ଥରେ କହିବା, କେଡ଼େ ଛୋଟିଆ ହୋଇଛୁ ତୁହି। ଏଠି କ'ଣ କହୁଛି? ମାମୁନି କହିଲା, ତୋର ବୁଦ୍ଧି ପରି ଆଉ କାହାର ବୁଦ୍ଧି ନାହିଁ। ପିମ୍ପୁଡ଼ି ତାର ବୁଦ୍ଧି ଅଧିକ ଏବଂ ପିମ୍ପୁଡ଼ିର ଯେତିକି ବୁଦ୍ଧି ଅଛି ଆଉ ଅନ୍ୟ କାହାର ବୁଦ୍ଧି ନାହିଁ। ଏହି ଚିତ୍ରକୁ ସୂଚଉଥିବା ଧାଡ଼ିକୁ ଆମେ ଆବୃତ୍ତି କରିବା। ବୁଦ୍ଧିରେ ତୋହର ସରିକେ ନାହିଁ। ଆଉ ଥରେ, ବୁଦ୍ଧିରେ ତୋହର ସରିକେ ନାହିଁ। ବର୍ତ୍ତମାନ ଚିତ୍ର ତୁମ ଆଗରେ ତିନିଟି ଦିଆଯାଇଛି। ଚିତ୍ର ତିନୋଟି ଦେଖ। ପ୍ରଥମେ କୋଉ ଚିତ୍ର ଆସିବ? ଆମେ ଯେଉଁ ପଦଟା ଆବୃତ୍ତି କଲେ ସେଇର ଯାହା ସାରାଂଶ କହୁଛି ସେଇ ଅନୁସାରେ ଆମେ ଚିତ୍ରକୁ ସଜେଇବା। ପ୍ରଥମ ଚିତ୍ର କୋଉଟା ଆସିବ? ପ୍ରଥମେ ମାମୁନି ଆସିଛି, ତେଣୁ ପ୍ରଥମ ଚିତ୍ର ଡାହାଣ ପଟକୁ ଯୋଉଟା ଅଛି ସେଇଟାକୁ ଆମେ 1 ଲେଖିଲେ, ଏଇଟା ପ୍ରଥମ ଚିତ୍ର। ସେମିତି ଦ୍ୱିତୀୟରେ କ'ଣ ହେଇଛି? ଆଚ୍ଛା, ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖିଛି। କୋଉ ଚିତ୍ର ହବ? ବାମ ପାର୍ଶ୍ୱରେ ଯୋଉ ଚିତ୍ରଟା ଅଛି। ଭେରି ଗୁଡ୍। ତାପରେ କ'ଣ ହେଇଛି? ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଡାକିଛି ଏବଂ ପିମ୍ପୁଡ଼ି ସହିତ କିଛି କଥା କହୁଛି। ସେଇଥିରେ ପ୍ରଥମେ ମାମୁନି ଛିଡ଼ା ହେଇଛି। ପ୍ରଥମ ଚିତ୍ର ଆମେ 1 ଲେଖିଦେଇଛୁ। ତାପରେ ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖିଲା, ସେ ଚିତ୍ରରେ 2 ଲେଖିଲୁ। ତାପରେ ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ ଡାକିଲା ଏବଂ ପିମ୍ପୁଡ଼ି ସହିତ କଥା ହେଉଛି। ତେଣୁ ପଦ ଯୋଉଟା ଆମେ ଆବୃତ୍ତି କଲୁ ତାହାର ଏବେ ସେଇ ସାରାଂଶକୁ ଆମେ ତଳେ ଯେଉଁ ଲେଖା ହେଇଛି ତାହାକୁ ଆମେ କ୍ରମ ଅନୁଯାୟୀ ସଜେଇବା। ତେଣୁ ଭଲ କି ପଢ଼। ଏଠି ଲେଖା ହେଇଛି, ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ ଡାକିଲା। ମାମୁନି କହିଲା, ତୋର ବୁଦ୍ଧି ପରି ଆଉ କାହାର ବୁଦ୍ଧି ନାହିଁ। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖିଲା। ମାମୁନି କହିଲା, ତୋହର ଆକାର ବହୁତ ସାନ। କ୍ରମ ଅନୁଯାୟୀ ତାକୁ ସଜେଇ ଲେଖ। ତେଣୁ ଆମେ ଯାହା ଦେଖିଲୁ, କ୍ରମ ଅନୁଯାୟୀ ଯଦି ଆମେ ସଜେଇ ଲେଖିବା, ପ୍ରଥମେ ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ଦେଖିଲା। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ ଡାକିଲା। ତାପରେ ମାମୁନି କହିଲା, ତୋର ଆକାର ବହୁତ ସାନ। ତାପରେ ମାମୁନି କହିଲା, ତୋର ବୁଦ୍ଧି ପରି ଆଉ କାହାର ବୁଦ୍ଧି ନାହିଁ। ଏବେ ଆମେ କିଛି ପ୍ରଶ୍ନ ଦଉଛୁ, ସେ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବା। ପ୍ରଶ୍ନ ହେଲା, ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ କାହିଁକି ଡାକିଲା? ତୁମେ ଟିକେ ଚିନ୍ତା କଲ। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିକୁ ପାଖକୁ କାହିଁକି ଡାକିଲା? ଉତ୍ତର ଦେଖିବା। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ି ସହ କଥା ହେବ ବୋଲି ତାହାକୁ ଡାକିଲା। ଆଉ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖିବା। ମାମୁନି ପିମ୍ପୁଡ଼ିର କେଉଁ ଗୁଣ ବିଷୟରେ
କହିଛି। ଆମେ जो प्रथम पद आवृत्ति कले सेथिरे मामुनी कहिछि पिंपुड़ीर आकार सान, पिंपुड़ीर बुद्धि सह समान कहार बुद्धि नाही। वेरी गुड। तापर प्रश्न देखिबा, पिंपुड़ी ठारू आमे कोन शिखिले? टिके चिंता करलो। वेरी गुड। पिंपुड़ी परी आमे बुद्धिमान हबा। तापर प्रश्न देखिबा, आमे जो पिंपुड़ीर प्रथम पद आवृत्ति कले एई प्रथम पदरे किए किए अछंती किंबा एई पदरे जो चरित्र गुड़िक अछंती सेमानकर नाम लिखिबा। एई पदरे थिबा चरित्र मान हेले मामुनी, पिंपुड़ी एवं कवि। पिला माने तुमे घरे पिंपुड़ी जो कविता अच्छी तार प्रथम पद को आवृत्ति करिवो एवं आउ कोन करिवो पिंपुड़ीर अन्य गुण गुड़िक संग्रह करी लिखिवो। आउ गोटे कार्य मध्य करिवो, पिंपुड़ी विषय रे अन्य कविता मध्य जदि पाइबो ताहाको संग्रह करी आनिबो। पिला माने पिंपुड़ी कवितार आमे प्रथम पद को आवृत्ति कले, प्रथम पद संबंधी प्रश्न उत्तर आलोचना कले एवं ताहार पर पद गुड़ी को आमे परवर्ती क्लास रे आवृत्ति करिबा। खुशी रे शिखिबा समस्तंकर अधिकार। नमस्कार।